कुमार आर्यन की धमाकेदार प्रस्तुति। हतार बेचे चोली, हतार बेचे चोली, हतार बेचे चोली। मिक्स बाय रिपल स्टूडियो, अलोनी गरखा। हतार बेचे चोली, लाइल बा जहिया से नैहर से डोली, लागल बा पाता भतार बेचे चोली। लाइल बा जहिया से नैहर से डोली, लागल बा पाता भतार बेचे चोली। साइकिल पल के गावे गावे घूमेला, साइकिल पल के गावे गावे घूमेला। पूछे लहे में से कौन माँ बोली, हतार बेचे चोली, हतार बेचे चोली। अरुण बाबू, अरुण बाबू, हतार बेचे चोली, हतार बेचे चोली। कहेला के चोली ह हर एक माल 10 के, कहेला के चोली ह हर एक माल 10 के। पेन्हला पर जो बना के दाबे बड़ी कस के, किने ले लईकी तो बोले मीठी बोली। लागल बा पाता भतार बेचे चोली, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला। पूछे लहे में से कौन म बोली,